कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम पुथी कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना, इदिन टूड़ुस हिकदस प्रोफेसर महेश भगतस। तो ईस गही पुथिन एरना ओरे नंजकचकत, तो पहला चैप्टर नंजकचका रहचकत, अब इन्ना नाम दूसरा चैप्टर ओरे ननोत। तो लगे ओरे नन्दन। तो दूसरा पाठ नू रई, दूसरा चैप्टर नू रई, कुँड़ुख़ कत्थपंडी ओन्द नजर। तो इदिन एरदत, एन बचआ बचआ मेन्तादन। तो ओरे नन्दन, कत्थपंडी हिन्दी नू साहित्य बअनर अरा अंग्रेजी नू लिटरेचर। ई बक इदा तोड़ ती बंचकी रई। इदी गही माने एकसन बक रई, असन कत्थपंडी रई। चाहे आद बई ता बाचका बक बनआ ओंगी अरा टूड़का हूँ। मानिम कत्थपंडी खोड़हा गही परकल तली। एन्ने गा कुँड़ुख़ कत्थपंडिन एंड़ डाँड़ा नू खट्टका रई। ओन्द पहला इसन मल टूड़का, इदिन बई ता बाचका कत्थपंडी लोक साहित्य, और दूसरा रई टूड़का कत्थपंडी लिखित साहित्य। तो नाम इदिन ओन्टा ओन्टा ननर की एरोत। तो अक्कुन एरदत नाम पहला नंबर मल टूड़का बई ता बाचका कत्थपंडी। इदिन एन्दरन बअनर। तो इदिन बचआ के एरदत। कुँड़ुख़ खोड़हा नू मल टूड़का बई ता बाचका कत्थपंडी लेरा बग्गे आलर गही बई ता कत्था नुम रई। इदा टूड़का मुट्ठन नू मल्ला, ईद टूड़का मुट्ठन नू मल्ला। पुरखा परियन्ती खुटी खुटी जैर पुइर गही कत्था कत्था नुम, कत्था कत्था नुम इतनुम बीड़नुम बरआ लगी। मल टूड़का बई ता बाचका कत्थपंडी नू साही डंडी, पुरखा खीरी, बुझुर नखरना, बई तुर्रा, अरा कहुता गुट्ठी बरई। कत्थपंडी नू खोड़हा ता ओक्कना इजना पुरखर गही मानी खीरी, डंडी, बुझुर नखरना, बई तुर्रा, कहुता गुट्ठी ख़क्खरई। ईद छापा तिंगी औंगे ई कत्थपंडिन आलर गही उज्जना बिज्जना अरा नेत नेग हूँ बअनर। कुँड़ुख़र गही ई कत्थपंडी नू उज्जना बिज्जना गही मनमनसा घो कत्था ताका फुली, बेड़ा घड़ी अरा दव मलदव गही खीरी, डंडी अरा नेग चार गुट्ठी बई नू सेब्बम रई। ईद टूड़का मल्ला। मेंजका खोजका डंडी, खीरी, बुझुर नखरना, बई तुर्रा, कहुता, विनती, भजन, मंतर गुट्ठी पुरखा पुरखा परियतिम एकनुम बरआ लगी। औंगे ना कुँड़ुख़ पच्चा कत्थपंडी हूँ बअनर। और पाड़ुर तिंगुरिन पच्चा टूड़ुर पाड़ुर हूँ बअनर। मेंजका खोजका कत्था नू हुल्लो परियती कुँड़ुख़ उज्जना बिज्जना नू बेहवार मना लगी। मुन्द एरदत। अरा दूसरा नंबर नू रई टूड़का कत्थपंडी। तो टूड़का कत्थपंडी एन्दरन बअनर अदिन नाम बचआ के एरदत। तो ओरे नन्दन, कुँड़ुख़ टूड़का कत्थपंडिन रीत अरा पुना कत्थपंडी हूँ बअदत। रीत अरा पुना कत्थपंडी नू कत्थडंडी, कमचका पुना डंडी, खीरी, उपन्यास, लीला, कत्थटूड़, पेदखना, चिड़गना, पड़गना कत्थपंडी गुट्ठी बरई। राना बेड़ा ता टूड़ुर पाड़ुर गही टूड़का नू नन्ना नन्ना लूर बुद्धि गुट्ठी मेसरका रई। रीत अरा पुना कत्थपंडी टूड़ुर पाड़ुर गही नामे अरा टूड़का पाड़का बेड़ा घड़ी गही पता लग्गी। तो अक्कुन नाम दूसरा नंबर भी ईरकत। इया दूसरा नंबर चैप्टर नू कुँड़ुख़ कत्थपंडी ओन्द नजर इदिन एरना रहचा और इदिन दो अन्ने नू टूड़का रई। पहला रई इसन मल टूड़का, यानी बिना लिखचका रई, जो नम्है पुरखर पहले ती बआलियर अदी के बारे नू तेंगना गही, अख़ताना गही चिहुट नंजका रई। और दूसरा नंबर नू टूड़का कत्थपंडी लिखित साहित्य गही बारे नू अख़ताना गही चिहुट नंजका रई। तो इदिन कम से कम दो तीन बार मेनके ले होके, एरके ले होके, और हो सके तो नीम भी वीडियो रोका रोका इदिन बचके ले होके, ताकि और बढ़िया से समझ नू चिल बरो। दो तीन बार ईरका की बादेम समझ नू बरो, ऐसा मा कि एक बार मेंजका तो और समझ नू चिल बरो, एन्ने मा मनी। तो और वीडियो एकासे लग्गी, लास्ट नू तेंगके कमेंट नना की, और भी उराँव संगी बगर गुसन शेयर नना की चिके। होरमारिन दव उल्ला।